आकाशवाणी दा जम्मू केंद्र ऐ। संझां खबरें च तुं'दा स्वागत। खास-खास खबरें कन्नै में निर्मल विक्रम। मुल्खै च लाभकारियें गी 16 करोड़ 73 लक्ख थमां बद्ध कोविड टीके लाई दित्ते गे न। केंद्र नै राज्यें ते केंद्र शासत प्रदेशें गी हुनै तोड़ी 17 करोड़ 49 लक्ख टीकें दियां मुफ्त खुराकां दित्तियां न। सरकार कोविड-19 दे सेह्त सरबंधी प्रबंधन आस्तै योग्यता प्राप्त 8 लक्ख आयुष सेह्त कर्मियें दियां सेवां लैग। दोआइयें दे महानियंत्रक Drugs Controller General of India नै डीआरडीओ आसेआ बनाई गेदी एंटी कोविड दोआई गी आपात इस्तेमाल आस्तै मंजूरी देई दित्ती ऐ। ते सेह्त मंत्रालय नै आखेआ जे अस्पतालें च दाखले आस्तै कोविड दी पाजिटिव रिपोर्ट होना लाजमी नेईं होग। जम्मू कश्मीर च कोविड पाजिटिव औने आह्ले सब्भनें मरीजें गी कोविड किट दित्ती जाग। हून खबरें दी तफसील कन्नै प्रोमिला जम्वाल। केंद्र सरकार नै अजें तगर राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी 17 करोड़ 35 लक्ख मुफ्त कोविड वैक्सीनां हासल करोआइयां न। इंदे चा 16 करोड़ 44 लक्ख खुराकां इस्तेमाल करी लैतियां गेदियां न, जिंदे चा किश जाया बी होई गेदियां न। केंद्री सेह्त मंत्रालय नै जानकारी दित्ती ऐ जे राज्यें ते संघ शासित प्रदेशें च अजें बी 90 लक्ख खुराकां पेदियां न। अगले त्र'ऊं दिनें च कोविड वैक्सीन दियां 10 लक्ख होर खुराकां राज्यें ते संघ शासित प्रदेशें गी पजाई दित्तियां जाङन, तां जे टीकाकरण च कोई रुकावट नेईं आवै। तोआईं, मुल्खै च अजें तोड़ी 16 करोड़ 73 लक्ख लोकें गी कोविड-19 खलाफ वैक्सीन आह्ले टीके लाए जाई चुके न। पिछले 24 घैंटें च मुल्खै च 22,97,000 लोकें गी टीके लाए गे। कोविड-19 दे क्लिनिकल प्रबंधन च सिखलाई याफ्ता आयुष मानव संसाधन गी शामल करने लेई सरकार नै इक एडवाइजरी जारी कीती ऐ। आयुष मंत्रालय नै आखेआ ऐ जे 8 लक्ख सिखलाई प्राप्त आयुष कर्मी कोविड-19 ड्यूटियें लेई उपलब्ध होङन। एह् फैसला कोविड-19 कन्नै लड़ने च मैडिकल कर्मियें दी मती उपलब्धता दी जरूरत दे मद्देनजर लैता गेआ ऐ। सब्भनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी आखेआ गेआ ऐ जे अपने-अपने सिखलाई प्राप्त आयुष कर्मचारियें दियां जरूरत दे इस मौके सेवां लैन। मंत्रालय नै आखेआ जे 100 दिन कोविड-19 ड्यूटी पर रौह्ने आह्ले इ'नें कर्मचारियें गी भारत सरकार दे प्रधानमंत्री कोविड-19 राश्ट्री सेवा सम्मान कन्नै नवाजेआ जाग। सरकार दे प्रमुख वैज्ञानिक सलाहकार प्रोफेसर के विजय राघवन होरें आखेआ ऐ जेकर सख्त ते जरूरी कदम पुट्टे गे तां भारत कोरोना वायरस दी त्री लैह्र पर बी काबू करी सकदा ऐ। एह्दे शा पैह्ले उ'नें आखेआ हा जे कोरोना दी त्री लैह्र औनी गै औनी ऐ। डाक्टर राघवन होरें आखेआ जे त्री लैह्र दी आमद इस गल्लै पर बी निर्भर करदी ऐ जे पूरे मुल्खै च राज्यें, जिलें ते शैह्रें च किन्ने असरदार तरीके नै दिशा निर्देशें दी पालमा कीती जा'रदी ऐ। खजाना मैह्कमे च विशेष सचिव डाक्टर शमीम अहमद वानी हुंदा अज्ज जम्मू दे गौरमेंट मैडिकल कालेज च कोविड दे कारण काल होई गेआ। अधिकारियें दस्सेआ जे 54 ब'रें दे वानी होरें गी अस्पतालै च इलाज आस्तै भर्थी कराया गेआ हा, जित्थै उ'नें 11:30 बजे खीरी साह् लैता। मुक्ख सचिव बी वी आर सुब्रमण्यम स्वामी होरें सीनियर केएएस अधिकारी डाक्टर वानी हुंदी मौती पर डूंह्गा दुख प्रगट कीता। उ'नें दिवंगत आत्मा दी शांति लेई प्रार्थना कीती। तांई केएएस अधिकारियें बी डाक्टर वानी हुंदी मौती पर दुख प्रगट कीता ते उंदे परिवार गी हौसला देने दी प्रार्थना कीती। कोविड-19 दे मद्देनजर सरकार नै औंदन टैक्स कनून दे प्रावधानें गी सैह्ल कीता ऐ। हून सब्बै अस्पतालें, नर्सिंग यूनिटें, डिस्पैंसरियें ते कोविड केयर केंद्रें च 2 लक्ख रपें शा उप्पर नकद पैसे बी लैते जाई सकङन। मरीज ते देनदार गी इस नकद लैन-देन लेई पैन ते आधार जमा करोआना होग। एह् स्हूलत 1 अप्रैल थमां 31 मई 2021 तगर लागू रौह्ग। घरें कोठें ते शैह्री मामले मंत्री हरदीप सिंह पुरी होरें आखेआ ऐ जे भारत दी अजादी दे 75में ब'रे च गणतंत्र दिवस समारोह मनाने लेई केंद्री विस्टा प्रोजेक्ट समें सिर बनियै त्यार होई जाग। अपने ट्वीट सनेह च श्री पुरी होरें आखेआ जे इस प्रोजेक्ट च लोकें दे बौह्ने दी खु'ल्ली थाह्र होग, नमें लॉन होङन, राजपथ दी सड़कै दे कन्नो-कन्नी चलने आस्तै नमें रस्ते होङन, बेहतर लैंडस्केप होग, साफ सुथरियां नैह्रां होङन ते लोकें आस्तै बेहतर सुविधां होङन। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै निर्मल विक्रम। कोरोना वायरस दे संक्रमण खलाफ लड़ाई च बड्डी सफलता हासल करदे होई रक्षा अनुसंधान ते विकास संगठन, डीआरडीओ, ने इक दोआई विकसित कीती ऐ, जिसी दोआइयें दे महानियंत्रक थमां एह्दा अमरजैंसी च इस्तेमाल करने दी मंजूरी थ्होई गेई ऐ। कोविड-19 महामारी दी दूई लैह्र च एह् दोआ उनें लोकें आस्तै बड़ी फायदेमंद होग, जेह्ड़े वायरस थमां संक्रमित होई चुके दे न। सेह्त मंत्रालय ने कोविड मरीजें गी बक्ख-बक्ख स्हूलतां देने आस्तै राश्ट्री नीति पर परतियै विचार कीता ऐ। मरीजें गी केंद्र च रक्खियै बनाई गेदी इस नीति तैह्त कोविड-19 लागै थमां संक्रमित मरीजें दा फौरी, असरदार ते व्यापक तरीके कन्नै इलाज कीता जाना तैऽ कीता गेआ ऐ। राज्यें ते संघ शासित प्रदेशें गी निर्देश दित्ते गे न जे कोविड केयर स्हूलत च दाखल होने लेई कोविड-19 पाजिटिव होना जरूरी नेईं होग। कुसै बी मरीज गी कुसै बी सूरतै च इस गित्तै नांह् नेईं कीती जाग। इस स्हूलत तैह्त मरीजें गी, भामें ओह् कुसै बी शैह्रा च की निं रौंह्दा होऐ, उसी आक्सीजन ते जरूरी दोआइयां हासल करानियां होङन। कुसै मरीज गी इस आधार उप्पर अस्पतालै च उपलब्ध स्हूलतें थमां नांह् नेईं कीती जाई सकदी जे ओह्दे कोल जिस थाह्र अस्पताल ऐ, उत्थै रौह्ने दा कोई पुख्ता पंछान पत्तर नेईं ऐ। अस्पतालै च मरीज दी जरूरत मूजब उसी भर्थी करना होग। जम्मू कश्मीर च हर कोविड पाजिटिव मरीज गी कोविड किट हासल करोआई जाग। कल तारें 9 मई थमां एह्दी बंड शुरू करी दित्ती जाग। कोविड किट च शामल होङन आक्सीमीटर, दोआइयां, पैरासिटामोल, खंघ ते गले दी दोआई, इवरमैक्टिन जनेही कोई एंटीवायरल दोआई, इक एंटीबायोटिक, जिंक, विटामिन, दो पैम्फलेट होङन, जिंदे चा इक उप्पर कोविड-19 लाग होने पर केह् कीता जा ते केह् नेईं, यानी डूज ते डोंट्स, ते इक च घर बक्खरे निक्खड़ियै रौह्ने, यानी होम आइसोलेशन आस्तै कोविड दिशा निर्देश होङन। लक्षणें दे आधार उप्पर सैल्फ क्वारंटाइन च बैठे दे डाक्टरें दी सलाह् लेइयै केह्ड़ी दोआई खानी ऐ, एह्दे अलावा काल सैंटरें ते नंबर बी होङन। डिवीजनल कमिशनर कश्मीर ते डिवीजनल कमिशनर जम्मू अपनियें-अपनियें डिवीजनें च कोविड किट बंडङन। जम्मू जिले च कोविड मामलें च होए दे बाद्धे दे मद्देनजर कोविड मरीजें गी दित्ती जाने आह्ली सेह्त सुविधाएं दी मंग गी लेइयै सेह्त सरिस्ते आसेआ दखल अंदाजी दी फौरन जरूरत मसूस कीती जा'रदी ऐ। इस आस्तै जिला आपदा प्रबंधन अथार्टी ने जिले च नमें बुनियादी ढांचे खडेरने दे अलावा मजूदा संसाधनें गी आपूं चें कठेरियै मजूदा अस्पतालें दी समर्थ गी बधाने दा फैसला कीता ऐ। इस आस्तै जम्मू जिले दे बक्ख-बक्ख निजी अस्पतालें दी सुविधाएं गी लैवल 1 ते लैवल 2 दे कोविड मरीजें दी दिक्खभाल आस्तै लैता जाई सकदा ऐ। इस लेई एह् फैसला लैता गेआ ऐ जे महामारी कारण पैदा होने आह्ली कुसै बी स्थिति कन्नै निब्बड़ने लेई इ'नें अस्पतालें च सुविधां उपलब्ध ते जरूरत दे मताबक हैन। जम्मू दे डिप्टी कमिशनर होरें अपने अधिकारें दा इस्तेमाल करदे होई बीएन अस्पताल कैनाल रोड ते एसडीडीएम अस्पताल छन्नी हिम्मत गी अपनी समर्थ दे 50% गी कोविड दी रोकथाम आस्तै इस्तेमाल करने लेई आखेआ ऐ। केंद्री सकैंडरी शिक्षा बोर्ड ने विद्यार्थियें ते उंदे माता-पिता दी मानसिक रूप च सेह्तमंदी आस्तै इक नमीं मोबाइल ऐप शुरू कीती ऐ। नमीं ऐप सीबीएसई दोस्त फॉर लाइफ गी 9मीं थमां 12मीं जमात दे विद्यार्थियें आस्तै बनाया गेआ ऐ, जेह्दा इस्तेमाल इस म्हीने थमां 10मीं जमात दे विद्यार्थियें दे परामर्श आह्ले सैशन दे रूपै च कीता जाग। पूरे मुल्खै च टोल फ्री नंबरै उप्पर सलाह् देने दे मजूदा तरीके दे अलावा, बोर्ड ने इस सुविधा गी विद्यार्थियें ते उंदे माता-पिता दी सखाल, सुविधा ते इस्तेमाल आस्तै त्यार कीता ऐ। इस ऐप उप्पर बिना कुसै फीस दे सोमवारें, बुधवारें ते शुक्रवारें सखलाई याफ्ता परामर्शदाताएं आसेआ परामर्श दित्ता जाग। अपनी सुविधा दे मताबक माता-पिता ते विद्यार्थी 9:30 बजे थमां 1:30 बजे तोड़ी जां 1:30 बजे थमां 5:30 बजे आह्ला समां चैट बाक्स राहें चुनी सकदे न। इस ऐप राहें विद्यार्थियें गी 10+2 दे बाद विशें सरबंधी जानकारी दे अलावा कोरोना गाइड, उंदे मानसिक स्वास्थ ते मनोरंजन आस्तै रैप गाने बी सनाए जाङन। अज्ज पुंछ जिले दे मंडी इलाके च राजपुरा बलनाई सड़का पर इक गड्डी दे 100 मीटर डूंह्गी खाई च रुलकने करी, जेह्दे च चार जने सुआर हे, उंदे च इक जागत मारेआ गेआ ते त्रै जने घायल होई गे। साढ़े जिला संवाददाता मुजब, गड्डी च सुआर बच्चे सनें चौनें जनें गी उप जिला अस्पताल मंडी लेता गेआ। बच्चे गी मृत आंदा दा घोशत करी दित्ता गेआ। बाकी त्रौनें गी, जेह्ड़े अजमाबाद मोहल्ला इरीनार दे रौह्ने आह्ले न, जिला अस्पताल पुंछ भेजी दित्ता गेआ ऐ। आखर च खास-खास खबरां इक बारी परतियै। मुल्खै च लाभकारियें गी 16 करोड़ 73 लक्ख थमां बद्ध कोविड टीके लाई दित्ते गे न। केंद्र नै राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी हुनै तोड़ी 17 करोड़ 49 लक्ख टीकें दियां मुफ्त खुराकां दित्तियां न। सरकार कोविड-19 दे सेह्त सरबंधी प्रबंधन आस्तै योग्यता प्राप्त 8 लक्ख आयुष सेह्त कर्मियें दियां सेवां लैङन। दोआइयें दे महानियंत्रक drugs controller general of India नै डीआरडीओ आसेआ बनाई गेदी एंटी कोविड दोआई गी आपात इस्तेमाल आस्तै मंजूरी देई दित्ती ऐ। सेह्त मंत्रालय नै आखेआ ऐ जे अस्पतालें च दाखले आस्तै कोविड दी पाजिटिव रिपोर्ट होना लाजमी नेईं होग। जम्मू कश्मीर च कोविड पाजिटिव औने आह्ले सब्भनें मरीजें गी कोविड किट दित्ती जाग। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।